आखिर टेलर कहिया आवेला नाम तो रउआ लोग के बतला दी भैया कि थंबनेल पर देख ले लो कि आज हम कौना टॉपिक पे बात करे वाला बन। जी हाँ, रउआ सबके भैया बतला में कि पावर स्टार पवन भैया के हर हर गंगे के टेलर कब तक ले आ जाई। तो रउआ सब अगर हमारा वीडियो पर नया होगा तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब भैया जरूर कर दें। आगे रउआ सब बतला दी भैया कि चंदन उपाध्याय जी जवन की हर हर गंगे फिल्म के डायरेक्टर बानी, वहाँ के कहले रही कि हमार फिल्म दुर्गा पूजा यानी दशहरा के शुभ अवसर पर रिलीज हुई। जी हाँ, तो उन्हें टेलर के बात भइल भैया कि आखिर टेलर भैया हर हर गंगे के कब तक ले रिलीज हो जाई। जी हाँ, तो रउआ सबके बतला दी भैया कि चंदन उपाध्याय जी के कहा नाम बा कि भैया हम उस समय रिलीज करेंगे जब फिल्म लगने की संभावना हो। जब मेरी फिल्म लगेगी उससे 1 महीना 20-25 दिन पहले हम टेलर छोड़ेंगे। तो भैया रउआ सबके बतला दी कि चंदन उपाध्याय जी के कहे के अनुसार कि दुर्गा पूजा यानी दशहरा के 1 महीना 20 दिन पहले हम टेलर रिलीज करें। तो भैया उ दिन रउआ सबके आ गइल बा, काहे कि दुर्गा पूजा यानी दशहरा के कोनो ज्यादा दिन नहीं के भैया, यही महीना का लास्ट यानी 15 अक्टूबर से दशहरा भैया शुरू बा। आखिर हर हर गंगे के टेलर कब तक ले आई भैया, तो रउआ सबके बतला दी भैया कि हर हर गंगे के यानी टेलर पूरा एडिट कंप्लीट हो चुकल बा, रउआ सबके बीच में बहुत जल्दी आवे वाला बा। जी हाँ, जहाँ टेलर के भैया एडिटिंग चलत रहा वहां से अपडेट निकल के आया भैया कि जौन की टेलर बानू भैया बवंडर लादी टेलर बहुत जल्द रउआ सबके बीच में आवे वाला बा। लोग कहत रहे कि संघर्ष 2 के टेलर इतना हर हर गंगे के टेलर या टीजर ना चली। तो भैया रउआ सबके बतला दी कि हम आत्मविश्वास से इतना कह सकता कि भैया टेलर गर्दा उड़ावे वाला बा, काहे कि 20 दिन पहले टेलर आई और 20 दिन के बाद भैया हर हर गंगे फिल्म रउआ सबके सिनेमा घर में देखे के मिल जाई। तो रउआ सबके टेलर के कितना इंतजार बा कमेंट करके भैया जरूर बतलाएं। लेकिन रउआ सबके बतला दी भैया कि टेलर रउआ सबके बीच में बहुत जल्द आवे वाला बा। हम बहुत जल्द कल या परसों में ये अपडेट रउआ सबके पहुंचाएं कि आखिर टेलर कहिया आवे वाला बा। तो रउआ सबके अपडेट कैसा लागला कमेंट करके जरूर बतलाएं। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।